अस्सलाम वालेकुम रसनाद। ये वाला खुश कुछ नजर जी छा गाल आज साबुन चक्की कहां में अपने के न सोलर आ न चा असां गरीब काॾे वञूं। हे मच्छर लॻा त मच्छर खाईंदा ये मच्छर नहीं यार, कोरोना वधीक इहे आहिनि। मच्छर खाईंदा। बिजली घणा कलाक थो 24 कलाकनि? 24 कलाक में होता कुल 3 कलाक महीनो थिए थो तकड़ में था पुॼनि बिल लाइ। बिल पीआरींदा आहियो? कॾहिं पीआरींदा आहिनि, जॾहिं बिजली था जॾहिं ॾाईंदा। भला इमरान खान 12,000 ॾिना आहिनि, तव्हां आया न भला सोलर वोलर वठो आहे मूं कॾहिं आया अदा? बाक़ी तव्हां मैसेज कयो 8171 ते कयो रे अदा? पोइ छा चयो? इंतज़ार कयो ॼण पोइ कचे धाड़ेलो। चवा जन जाते पड़ताल हले पई। जाते पड़ताल हले पई, ॼण पोइ कचे धाड़ेलो। मेरे करे करे 3 अने बोरियूं कपाए चुका हूं। जाई असां अने बोरियूं मोटा आहिनि 12,000 अचनि। 70 रुपया मैसेज ते कटन। एॾा मैसेज के आ? एॾा क्या देनी अदा? छा जन ताईं जाते पड़ताल हले पई। जाते पड़ताल हले पई। ॿियो ॿुधाए रहियो नवाज़ भला भाॼी भाॼी वठण त वेंदो आहियाँ शहर न? अदा विया ते अॼु पुलिस वारनि कन खुशी कराए ॾाढियूं 2-3 कुईअ ते लॾियूं हुयूं। कहिड़ी भाॼी वठी आई? मैं वठण वारे तो पे डिटोल सां धोतल चलाती मन खणी आयो वञे मूंखे सॼो डिटोल सां धोतल। एॾो एॾो पिणे खे वहम आयो? एॾो वहम हूंदो दादा। ॿियो खंड चांहि वठण वेंदो आहे न तूं? खंड चांहि वठण आयो मज़ा बरोचनि जा कुता कॾ लॻा कली नदी सॼी खंड चांहि वई हली। पोइ कढ लॻो केॾी महिल भींट आई। हाणे उहो त हिकु महांगाई थी आहे, 100 रुपया किथां वञा उहो किलो खंड वठी ॾियां। पोइ घर कोन वियो आहे इन करे? कॾहिं हुन करे घर ई न वियो आहे। ॿियो रस नवाज़ भला मौलवी असदुल्ला खोड़े बारे में असांखे छा थो ॿुधाइण चाहिए अॼु? अॻे चवंदो छा त ख़ल्क़ आई आहे, हल हाणे अहिड़ी स्थिति नज़र आई त माण्हू ई को हर को हथ ॼण खां परेशान आहिनि। भला कोरोना वायरस अची वई आहे एॾी। ॿियो हाल रस नवाज़ भला पोएं दौर में भला मलूं मलूं विड़ंदे कंहिंसां न? मेलनि जो तूं ॾाढो शौक़ीन आहीं। अदा हाणे कल्ह विड़ी आयमि रे खाकन सां। हा हीअं चई आहे कंहिंमें दम, मां चयो मुंहं में आहे अचो। हीअं फिराए उछलियोमांसि, पटीअ ते किरी पियो। साईं मुराद अली जा सॼा मुंहिंजे पैसा मथे ते छटिया, मुंहिंजा ख़लीफ़ा हुया। चई मां अॼु ड्रम थो मेड़ियो मेड़ियो। पैसा घणा पैसा बोरा बोरा भरिजी विया? इलाही बोरा भरिजी विया, खाकन बि भरिया, आख़िर में मेड़े पियो। चई भई मलाई पाए त कढां। पर मलाई कीअं पटीअ ते फेराए कीअं? हीअं उछलियोमांसि।